कहन्ति जगत नाथ जगतर स्वामी पाद बिना लभि अनंत मुक्ति देवचंद्र बिना सेहि मुक्तिर फल के जानिब कह रूप जुगनाथ गोटी सकल विचार मन देव काल अनंत महिमा हरि चंद्रदेव कांत सूर्यदेव अंत लागिथि मन को मोहि विचार जगत प्रथम रे फल कि दुख होइब सेहि संसारर दुख काहुणी अटई विपरीत काल मान जगत संसार पूरी अछि देख मन को चाही देख सुवर्ण सुजग बाणी आसी अछि मन रख नारायण जगत मध्यरे सृष्टि करिब करता दैवर दाता आनिअछि फल गोटी निराकार स्वामी निरंजन वाणी देउछन्ति मध्ये लीला जगत पृथ्वी केमंत जे सृष्टि नदी शिला जगत को प्रमाण विचार करी रूप चंद्र नारायण भाव गोटी देउछन्ति फल स्रोत जे सकल अनेक भाव उत्पत्ति कहे वेदवर चाहिन विचार मन को कले हरि सोनार शब्द आसु अछि देख रस रंग बाना गोटी मूल कुजे धर पद्म फूल देव संसार रे सार मरी एमंत मोहिनी रूप कुजे आनी जगत रूप कुवाणी देवदनादन रख नारायण चक्रधर देव ऋषि विचार करिब ए मन भीतर लागिछि मन उत्पत्ति संसार वचन अटे सार जन्म निरामय कले गोटी सृष्टिर जीवन पुराणर धन लागिछि मन उत्पत्ति एही जीव ब्रह्म सतकर ज्ञान मन मने लगी वेद ब्रह्मा जात टियार कले भागवत जगन्नाथ रूप चंद्रदेव अलेख ब्रह्म रूप श्रीगुरु पयरे पाद ध्यायी मन रहुचित गुरु आज्ञा चेतना करसिना एही बाना बहिछन्ति उत्तर अनंत अलेख ब्रह्मांड पुर दिशुअछि संसार जगतर नाथ देव पतिपाद पद्मजे आसन करिब भियान सकल विचार कर आहे नर देव रक्षा कर शिक्षा दे पाइब आदि अंतपुर लागिछि संसार एही मिछ माया अटे खेल घर संसार रे थिबो जेते दिन
ବାଞ୍ଚିଣ ରହିବ ଏହି ପ୍ରାଣ। ରୂପରେଖ ମାୟା ଧର ଯେ ଅନୀତି, ଏମନ୍ତ ରୂପକୁ ରଖ ମହାଶକ୍ତି। ବେଦ ବ୍ରହ୍ମା ଜାତ କରିବ ତିଆର, ଏହି ରୂପରେଖ ରଖିବ ବିଚାର। ଆଣିଅଛି ଯାହା ମନ ବାଞ୍ଛା ପରେ, ରୂପରେଖ ମାୟା ଧର ଅନନ୍ତରେ। ଯାହା ଲେଖିଅଛ ଗୁରୁଙ୍କ ଚରଣ, ତାହା ବୁଞ୍ଜିବେଟି ଏହି ନରଗଣ। ରୂପ ଦେବ କଲେ କବିଚାର, ଅନନ୍ତ ମହିମା କରିଲେ ଯାତନା। ସ୍ୱର୍ଗେ ଇନ୍ଦ୍ର ଜାତ ଦେଲେ ପଦନାଥ, ବେଦ ଅନ୍ତପୁରେ ରକ୍ଷା ଯେ ଠାକୁରେ। ଚନ୍ଦ୍ରଦେବ ଗଣ ଲାଗିଅଛି ମନ, ଏମନ୍ତ ବିଚାର କର ନାରାୟଣ। ଜଗତ ଛାମୁରେ ଅନନ୍ତ ଭିତରେ, ଉତ୍ପତ୍ତି ଲାଗିଛି ପୃଥିବୀର ସଙ୍ଗେ। ବିଚାର କରୁଛି ଏ ମନ ଭିତରେ, ଆନନ୍ଦ ରହିଛି ଜଗତ ଠାକୁରେ। କରୁଣା କେଶବ ଅନନ୍ତ ଭିତର, ଲାଗିଛି ମନ ଲୟ କର ଚିତ। ଥାବ ସଞ୍ଚାରଣ ଜ୍ଞାନକୁ ବିଚାରି, ଅନନ୍ତପୁରେ ରଖିଛ ହରି। ସବୁ ଯାହା କହିଲ ମନ ଭିତରେ, ଟାଣି ଉଠୁଅଛି ଚିତ୍ରପଟରେ। ଜ୍ଞାନ ପାଇନ ଆନନ୍ଦ ହୋଇ, ଏମନ୍ତପୁର ଯାତନା ସେହି।